नाज़रीन, दादू में 2012 ऐं 2014 में बरतरफ़ कयल पुलिस एहलकार पंहिंजी बहाली लाइ एहतजाज कयो आहे। पेश आहे दादू मां नवीद कुरैशी जी ही रिपोर्ट। जी नाज़रीन, हे 2012 में जो बरतरफ़ किया विया उन वक्त IG जो इन्हनि खे नौजवान के बरतरफ़ किया हुआ पुलिस एहलकार आहिनि। हिननि जो एहतजाज किया है, हिननि जो इहो चवणु आहे त असां ज़ुल्म किया हुआ है। एडी ख्वाजा जे दौर में असांखे बरतरफ़ किया हुआ है। असां बचड़ियाल माण्हू आहियूं, असां ड्यूटी भी कयूं, कुछ टाइम असांखे ड्यूटी ते रखियो वियो, पर अफ़सोस इहो आहे जो हिन वक्त असांखे बरतरफ़ किया हुआ है। हींअर असां बरतरफ़ आहियूं, हींअर फाका कशी में गुज़ार रहिया आहियूं। अचो त हिननि खां पुछा कयूं हे पाण छा था चवनि। नौकरियुनि तां हटायो वियो आहे, बेरोज़गार कयो वियो आहे। असां आला इदारनि खां या घुर था कयूं त महिरबानी करे हिननि खे ख़ुदकुशीनि करण ते मजबूर न कयो। हिननि जो हक़ आहे, हिननि जो हक़ ॾियो ऐं हिननि खे नौकरियुनि ते वरी बहाल करे हिननि खे बेरोज़गार हिननि जे पुलिस जा बरतरफ़ जवानूं 2014 जा थियलूं, 2016 में असांखे बरतरफ़ कयो वियो आहे। हाणे 5 साल खां लाइ पोइ असां खां टेस्ट वधी थी वञे। असां IG सिंध खां मुताबिक़ असांखे टेस्ट नामंज़ूर आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हे दोस्त आहिनि जेके सालनि खां पंहिंजे हक़नि लाइ एहतजाज पिया कनि। फोर्स जा नौजवान आहिनि, इन्हनि खे बग़ैर कंहिं ॻाल्हि जे डिसमिस करे 6-7 सालनि खां हिननि खे घर उमाणियो वियो आहे। जेके दोस्त हींअर फाका कशी कटण ते मजबूर आहिनि। असां सिंध असेंबली में वेठल उन्हनि हुकुमराननि खां पुछूं था, अगर हे नौजवान नाअहल आहिनि त अहल तव्हां भी ना आहियो। तव्हां सिर्फ़ ॾेती लेती जे चक्कर में, पंहिंजा नवाज़ी जे चक्कर में सिंध जे नौजवाननि जी जेका आहे त नसलुनि जी तबाही कयो वेठा, उन्हनि जे मुस्तक़बिल जी तबाही कयो वेठा था। ये एहतजाज जेके 2012 में पुलिस में जेके भर्ती थिया नौजवान, उन्हनि खे 5 साल ड्यूटी वठी 5 सालनि खां पोइ उन्हनि खे डिसमिस कयो वियो त हे जेके आहिनि नाअहल आहिनि। 5 साल उन्हनि ड्यूटियूं कयूं, शहीद थिया, उन्हनि पगारूं कयूं, हर शइ थी। 5 सालनि खां पोइ उन्हनि खे नौकिरी तां लाथो वियो। हाणे वरी चवंदा जेको टेस्ट 5 साल ड्यूटी करण खां पोइ छाजी टेस्ट, कहिड़े बुनियाद ते टेस्ट वरिती थी वञे। तो असां हुकूमत खां इहो मुतालबो था कयूं त नौजवाननि खे बहाल करे उन्हनि जी फाका कशी वारी ज़िंदगी खे बचायो वञे। असां 2012 में सिंध पुलिस में भर्ती थिया आहियूं, टोटल 3400 पुलिस एहलकार, जंहिंखे 2016 में एडी ख्वाजा डिस्चार्ज फ्राम सर्विस करे हिन पंहिंजा मनपसंद माण्हू खया आहिनि आउट ऑफ प्रोविंस जा, जंहिंमें एबटाबाद, मानसरा, बलोचिस्तान जा, कश्मीर, आज़ाद कश्मीर जा हिननि पंहिंजा मनपसंद माण्हू खया आहिनि। असां सिंध में जेके भर्ती थिया आहियूं 3400 पुलिस एहलकार, असां कूड़ा आहियूं ऐं हिननि खे 5 सालनि खां बाद में हिननि खे ख़बर पई आहे त असां कूड़ा जाली भर्ती थिया आहियूं ऐं जेके आउट ऑफ प्रोविंस जा एडी ख्वाजा भर्ती कया आहिनि उहे सही आहिनि। साईं, पुलिस में असां भर्ती थियासीं 2012 में। पुलिस जे बारे में जेको आहे एहतजाज आहे जो IG साहब टेस्ट रखी आहे त डिसमिस एहलकार जेके आहे 2012 खां 2016 ताईं उन्हनि खां रीटेस्ट वरिती पई वञे। उन्हनि जे लाइ जेको आहे IG साहब घुरायो आहे त भई तव्हां नई सी टेस्ट ॾियो। टेस्ट सां असां कहिड़े हिसाब किताब सां ॾियूं, छो त असां 5 साल नौकरी कई आहे। असांजी जेको आहे ट्रेनिंग आहे, 5 साल सर्विस आहे, उन खां बाद में असांजी हिन महिल ओवर एज आहे। एज जेको आहे असांजी थी वई आहे 35-36 साल। 35-36 सालनि जो जवान जेको आहे 7 मिंटनि में जेको आहे 1600 मीटर जी दौड़ किथां पास कंदो। इहो किथां जो इंसाफ़ आहे त साईं तव्हां जेको आहे नई अपॉइंटमेंट वारी जेको आहे फिजिकल जेका आहे उहा जेको आहे पुराणी जेको आहे अपॉइंटमेंट खां वठो।